खड़ावेंगी, लोरी देवेंगी, अर भाई उसने जो है पढ़ावेंगी, लिखावेंगी, अर वो बेटा फिर 20-25 साल का गाभरू हो जाएगा, फिर माँ नौकरी लवावेगी, फिर उस बेटा का ब्याह करेगी, अर फिर असली फिल्म शुरू होवेगी। कौन सी, ये बताऊंगा। फिर वा न्यू उम्मीद राखे बुढ़िया कि इब तो मेरे सुख के दिन आवेंगे, बहू आवेगी, सारा मेरा काम धंधा साम लेगी। बुरा ना मानियो, पांचों आंगली तो एक जिसी होंदी कोनी। जिसके आ जा अच्छे संस्कारों वाली, जिसके आ जा पढ़ी लिखी, बढ़िया, घर में टोटा भी है नी, उस घर का भी स्वर्ग बना देगी। अर भाई जिसके फिर वो संस्कार दूसरे से आपके आगे, हाँ, फिर वो, हाँ, बण तेरे गैल भी रही है। ये ताली जाए तो बात है, क्या बात है बाबा जी, बाबा जी किसी भी रूप में हंस गए। फिर भाई देखो, वो जब बुढ़ापा में सुख नहीं मिलता नी, ना तो बेचारी वो बुढ़िया किसी ने कह सकती, बाहर घर की बुराई होगी, बाहर कहेगी जे भाई मेरी बहू माड़ी है, वो फिर भी बेचारी अपनी इज्जत ने बोझ कर रखेगी, ना ए मेरी बहू तो बड़ी भाग आली है, चाहे रोटी भी देकर राजी ना हो। फिर क्या होगा, उस बुढ़िया का अंतिम समय आवेगा, और फिर जिसके बाद जान लागेगी, सारी जिंदगी तो ठंडी छाती करी नहीं उसकी। जब ठंडी छाती करेगी तो दुआएं देवेगी, दुआएं देवेगी तो भाग लेके बसेगी वा बेटी, लेकिन वा दुआएं देवेगी तो वा बस नहीं सकेगी। और फिर जिस टाइम पर बुढ़िया का आखिरी टेम आ गया और उसने यम के दूत लेण आ गए, अब टेम आ गया, तन्ने जाणा पड़ेगा। न्यू बोली, यो तो मन्ने भी दिखे थी, भगवान के घर में तो सबने जाणा होवे। और चाल फिर खड़ी हो ले, बाहर आ गई, तेरा रथ खड़ा कर दिया मैंने लेके। और जब वो उसके गैल चालण लागी, न्यू बोली, मन्ने इतने साल हो गए उरे, बहुआं में, बेटियां में, रिश्तेदारियां में, पड़ोसियां में, मन्ने सारे का बेरा कौन किसा है, मैं तेरे गैल चाल पड़ी, मन्ने पाँच एक मिनट और दे दे, पाँच एक मिनट और इस रथ ने खड़ा कर ले। अब के करेगी 5 मिनट में, के कर लेगी? इनका ड्रामा देखूंगी, इनके ढोंग देखूंगी। ये के के कह के छापे देवेंगी, बड़ी भाग आली थी री, हाय री मेरी तो बड़ी थी री, म्हारे तो गई। ए जिंदे जी कर लेंदी तो ये मेरा, जिंदे जी तो मन्ने न्यू कहंदी, जे मैं तो 10 साल और काट दी, लेकिन जिंदे जी तो मेरी सेवा कोनी करी, ना मेरी पूछ करी। और मालिक के रथ में बैठण तै पहला वा बुढ़िया के बोली, जरा गौर ते सुनना। कुछ भजन हो है गिद्धा भंगड़ा के, कुछ भजन हो है सुनने के, ये भजन है सुनने का, कैसे क्या बता दिया। ए मेरा माटी होया शरीर, इसमें कोई नाचण खातर ना आइयो, बैठ के सुनियो, अगला में करांगे डांस बाबा के दरबार में। लेकिन ये भी ध्यान से सुनियो और कुछ शिक्षा लेके जाइयो कि अंत समय में वा के कह के जावेगी। के बताया कि इस दुनिया में दो ही बात सच है, बाकी सारा सौदा झूठ है। एक तो भगवान और एक या मौत, या हर बंदे की आणी है, बाकी सब कुछ झूठ है। कमाया कमुया सारा उरे रह जाएगा, कोई नहीं किसे का भाई। कदे कोई अपने आप में नहीं चौड़ा और 50 किल्ले ले लिए मैंने, छह प्लाट ले लिए, तीन कोठी बना ली, और कल ने किसी और की थी, आज ये तेरी हो रही है, परसों ने इनका कोई और मालिक बन जाएगा, ये तो उरे रहेंगी मेरा भाई। यो सर्कल घूमता रहेगा, इसीलिए भगवान का नाम याद रखना जरूरी है। कैसे क्या बताया? ये इन माताओं के लिए गा रहा हूं मैं, जो मेरी मातृ शक्ति उरे बैठी हैं, बुढ़िया, इनके लिए है, थाने शिक्षा मिलेगी कुछ, थोड़ी बहुत ही मिले तो देख लियो। ए मेरा माटी होया शरीर, बैठ ली मैं मालिक के रथ में, बैठ ली मैं मालिक के रथ में, बैठ ली मैं तो मालिक के रथ में। वो तो माटी पड़ी है। Our new देखूंगी इस माटी में कौन कौन आके शोर मचावेंगे, के के कह के छापे देवेंगे, के बोली, ए मेरा माटी होया शरीर, बैठ ली मैं मालिक के रथ में। ए मेरा माटी होया शरीर, बैठ ली मैं मालिक के रथ में। बैठ ली मैं मालिक के रथ में, बैठ ली मैं मालिक के रथ में। ए मेरा माटी होया शरीर, बैठ ली मैं मालिक के रथ में। सबसे पहले के बड़ी, सबसे पहले तो खेतों में तै जाया कौन, जिसके गैल सात फेरे लेकर आई थी, सारी जिंदगी खुश रखूंगा। और तन्ने भी इतनी खुश कोनी राखी राजा, जितनी सोच में आई थी मैं। और खेतां में जाके बोले, उजड़ गए रे, रे घर तो बर्बाद हो गया रे, रे घर ने कौन सांभेगा रे? और फिर भी बोली, अच्छा, खेतां में तै मेरा राजा री आया, खेतां में तै मेरा राजा री आया, जीते जी ना री हंस बतलाया, जीते जी ना हंस बतलाया। मैंने सोच के कर दी, मगर खेत में तै कह लो कह रहा है, ताकि मैं इसके दुख सुख की पूछ ले। आस्ती आस्ती खाट पे भी बैठ के करती नहीं, टूट के पड़ी करता। अरे बल्ले ना बीड़ी तोड़ेगी। ये रहा किसी किसी बात पे कर। कहते नहीं, छाणी या बात सब बना अपनी क्या जाते कहने लग रहे हो मैं, लेकिन सोच लो रे, कदर कर लो। ये बताया, खेतां में तै मेरा राजा आया। खेतां में तै मेरा राजा आया। जीते जी ना हंस बतलाया। जीते जी ना हंस बतलाया। जीते बचावे बशोर बेटी मालिक के रख मेरा बेटा री आया। ड्यूटी पे तै मेरा बेटा री आया। अरे भी ए री माँ, ए री माँ तो गई री, म्हारा कौन बाली वारस होगा? रे मेरे बेटा, तन्ने भी कोई नहीं आई। रे परसों की बात है, मैं बोला, बेटा बात करनी है। मम्मी मैं तो बिजी हूँ, थोड़ी जान में करूंगा। रे बेटा 3 दिन हो गए, आज तक इतना फोन मिल आया। के बोली, फिर ड्यूटी पे तै मेरा बेटा आया। ड्यूटी पे तै मेरा बेटा आया। जीते जी ना फोन मिलाया। जीते जी ना फोन मिलाया। ये तो मीठा मीठा रखेगा क्लिक पे। ड्यूटी पे तै मेरा बेटा री आया। ड्यूटी पे तै मेरा बेटा आया। जींदे जी ना फोन मिलाया। जीते जी ना फोन मिलाया। ए पार्टी के बचावे बसोर बैठली में मालिक के रथ में। ए मेरा माटी होया शरीर बैठली में मालिक के रथ में। ए मेरा माटी होया शरीर बैठली में मालिक के रथ में। और ये राजा भी आया था जबरदस्त, ये मेरा बेटा भी आया। उसके बाद में फिर जो बजाओ, जब कदू तक चाल मिला ना रुक जाए, असली फिल्म अभी बाकी है। फिर आई पूरी तरह खखांदी। ए री तो गई री, घर की बड़ी थी री, मेरे तक में भी नहीं बताया री, कुकर काम चालेगा री, ओहो ड्रामा। ने कहा, देख, ए मेरी लाडो बेटी, शाल आवे ठाए, री मैं तो शाल ढाऊंगी। ए मैं तीज त्योहार पे न्यू सोचे करती, मेरी बहू मन्ने सुथरी सी चुंदड़ी ढावेगी। ए कदे बार त्योहार पे तन्ने चुंदड़ी नहीं ढाई लाडो, और आज यू शाल ठा के आ गई, आगे डोबरे गिरे। जे यू लाड, ए मेरे जिंदे जी लड़ा रंदी लाडो, मैं तो 10 साल और काट दी, मैं तो थारे सरकार ने खा ली। और फिर के बोली, भीतर तै मेरी बहू अड़े आई। भीतर तै मेरी बहू अड़े आई। जीते जी ना री चुंदड़ी ढाई। जीते जी ना चुंदड़ी ढाई। भीतर तै मेरी बहू अड़े आई। भीतर तै मेरी बहू अड़े आई। जीते जी ना हंस बतलाई। जीते जी ना हंस बतलाई। एक पार्टी तै उधार लगी शाल लाडो, मैं तो चैल पड़ी। इस माटी में शाल ढाई के बनाई, इब कोनी आती मैं मुड़ के। पहला बड़ी उम्मीद करे करती है मेरी लाडो, मन्ने कदे तीज त्योहार पे तीळ देंदी, मन्ने चुंदड़ी देंदी है, बेटी मैं खुश हो जाती, आत्मा राजी को नहीं लाडो, मैं चैल तो पड़ी। बोली, माटी पे उधार लगी शाल, देख ली मैं मालिक के रथ में। हे मेरा माटी होया शरीर, देख ली मैं मालिक के रथ में। जय हो। फिर भी बोला यम का दूत, तेरा राजा भी आ लिया, तेरा बेटा भी आ लिया, तेरी बहू भी आ ली, इब तो चाल। बोला, देखे, 5 मिनट और ठहर जा, 5 मिनट ठहर जा। क्या है? एक थी मेरी तो, कौन? ए मेरी लाडो कोडो बेटी, दुख सुख की बतला ले करदे माँ बेटी। वा परेशान होए करदी, मन्ने बता दे करदी, अर मेरी परेशानी मैं मेरी बेटी ने कह दे करदी, अर माँ बेटी आपस में दुख सुख बांट ले करदे। मन्ने तो उसका दुख आवे, उसकी भी कौन बंधावेगा? अर मैं मेरी लाडो और मेरी बेटी भी आगी। अर फिर के बोली, सासरे ते मेरी बेटी आई, सासरे ते मेरी बेटी आई, माँ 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 कर कर चिल्लाई, माँ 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 कर कर चिल्लाई। ए उसकी कौन बंधावे इब पीर देख ली मालिक के रथ में, एक ना माटी होया शरीर, बैठ ली मालिक के रथ में। अर्जुन बोला, अभी तो सारे आ लिए, मेरी बेटी भी आ ली, आ ली। अभी के बने, इसके आंसू तो मैं पूंझ नहीं सकती, मैं तो माटी बन ली। अब चाल फिर, अब चाल फिर, इब तो सारे आ लिए। लागी चालण, बिना थम जा, थम जा, 5 मिनट और थम जा, क्या टाइम, ओए होए होए होए। असली बात का मन्ने बेरा है, के बताया? परले घर ते पड़ोसण आई, परले घर ते पड़ोसण आई, जीते जी को रोज लड़ाई, जीते जी को रोज लड़ाई। परले घर ते पड़ोसण आई, जीते जी को रोज लड़ाई। एक माटी पे ढावे या विशाल, ले जा विशाल ने उल्टी के बनाई। जद नहीं लाड लड़ाई तने, जद कंदी जे दुख सुख की बतलाती, लेकिन ना, ऐसा कोनी बनी बात। कैसे? माटी पे उठाण लगी छाल, माटी।